संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी मैं अउ तोहर मामा आए हन दोनों झन ऊपर म, है ना? वो कल ओ दिन पिकनिक में गए। पिकनिक गे रहे संगवारी हो, सितरेंगा, त बर्तन मन ला लेके गे रहे, तेला टांगे नहीं है, 2 दिन हो गए। अपन निकाल के लाए, टांगे नहीं, सब, ये सब लाइट मने है, एहू मन ला ऊपर में रख देथन हमन ह। ये दो साइड रख दे लाइट ला। सब बर्तन मन ला दे, रख दे ऊपर में। का? लगिस का बेड में? देख, लगिस बेड में ला। चल, ताला लगा। चल, चल, चल जी। ठंडा ठंडा के बेरा में हल्का से भी लागथे त। पिराथे लेकिन, है ना? मोर दे मेर थोड़ा कन दे कटा गे रिहिस दे। तो बहुत पिरा हे। तो चलो, अब चलथन हमन ह नीचे। वो लगाथे ताला। ओ, कपड़ा में देख, तेल लग गे था। देखो तो, तेल दिया जलाए, देखो। तैसे करके रखे रहे, लेकिन नहीं लगिस हे। नहीं तो लग गे कहा था, लगे ताला। चलो, चनौरी भाजी हो गई। यार, त अभी सुबह के 7 बज के 49 मिनट हो गए हवय, है ना? अउ हमन बनाबो अभी आलू पराठा, मैं और पूज्य तुम्हर मामा श्री मिल के दोनों झन। त सब व्यवस्था कर डाले हंव मैं ह, है ना? अब प्याज व्याज काट लेथंव, बस ओतके बचे हवय। फिर मसाला बनाबो आलू के, अउ चूल्हा ल बाल लिया, मैं बनाबो हमन कुछ। दिखा तो कुछ नहीं, तो दे तू चूल्हा बैठे से। तो संगवारी हो, अभी 9:30 हो गया, अउ देखा तो बादल कर दे, पूरा धूप नहीं निकले, पूरा बादल कर दिए हे। अउ एती बर खाना पीना, मतलब पहले पानी गरम होथे, पापा नहाही, ओकर बाद फिर खाना बनाहूँ। तो एती बर गोभी के ढेटा हे एमा, एती दाल भिंगा के रख दिए हंव, तिवरा दाल। खाना बनाहूँ मोला, अउ भात बनाहूँ, एकर सबला बनाहूँ, काबर के धूप नहीं है, बादल करे, त एकर बन जाही। अउ अभी मैं चाय बनाहूँ दे। आज पूरा मौसम ह पूरा मत पूछ कहत हे, चाय बनाहूँ दे गरम गरम। त सब झन दे दे हंव मैं, दाई, अम्मा अउ पापा सिट्ठा टाइप बनाए हे, पापा भी देखा ले। अउ ओती बर सब्जी लाए हे, आज सोमवार हे त मार्केट, त सब्जी लाए ला जमा भी लेथंव मैं ह जल्दी से। अउ डेचकी बज गे रिहिस, नहीं मांजे, त कुल मैं मांज दिए हंव। ओती बर सब सब्जी मन हे दे। टमाटर, सोचत हंव मटर अउ गोभी दोनों हे, त तोर मामा आही ना, त ओकर करा पूछूं त तोर पुलाव बनाओ का कहिके, गट गोभी भी आए। नवा मटर हे, गोभी हे, भिंडी हे, गट गोभी हे, धनिया, मेथी, अदरक, टमाटर, छोटे छोटे दे हे, करेला, लौकी भी हे। आधा लौकी ओ दिन के रखाए हवय, सुबह बर बनाहूँ। तो चलो, एमन ला जमा लेथंव, ओकर बाद फिर मिलथन आप मन से। तो संगवारी हो, एती बर मैं एक ठो गोभी काट के भिंगो के रख दिए हंव, मटर भी छिला गे हे ना, छिलका देखा तो कितना कन हे, हाँ, मटर ला देखे हंव, इसने होथे। तो एती पंखा थोड़ा थोड़ा चालू कर दिए हंव, घटर घटर बजत हे, कम में त ज्यादा में दिस ना त नहीं बजतिस, लेकिन कम में चलाबो, ज्यादा में नहीं चलाम, ठंडा लगही। थोकन गोठ सुन लेना, थोकन। तो ये दे एमा ढेटा हे, गोभी के ढेटा, एला हमन फिर बनाबो। एक ठन बचे गोभी ना, ओहू ले को दिन सब्जी बनाबो घर पर। हैं? पानी एती बर मैं पुलाव के तैयारी करत हंव, बड़ी बन रही है। तो चलो मैं काट पीट लेता हूँ, एती बर फटका भी बनाना है टमाटर के। तो पुलाव देखा। शाबाश। तो चलो बना लेते हैं, काट लेते हैं। तो संगवारी हो, एती बर फटका बन के हो गई तैयार, है ना। एती बर मैं चावल धो के ले आया हूँ, मटर हे, धनिया पत्ती, प्याज और मिर्ची, एमा हे आलू, गोभी और बड़ी, है ना। एती बर लूँ तेल, नमक और जीरा, इतका कन। तब चटनी बन जाही, ओकर बाद फिर बनाहूँ पुलाव ला मैं कुकर में बनाहूँ, कुकर में अच्छा बनथे। फटका तो हो गया हमर तैयार, अब एला उतार देथन। अब चढ़ा देता हूँ कुकर ला। तो संगवारी हो, कुकर गरम हो गए, एमा मैं डाल देता हूँ तेल। तेती तेल डला गे हे, थोड़ा गरम हो गे हे, अउ मैं एमा डाल दूँ जीरा अउ कटे हुए प्याज अउ मिर्ची ला। तो एके पन भूंजहूँ एला, अउ मैं ह डाल देथों सब्जी मन, एहू मन भुंजाही थोड़ा से। संगवारी हो, सब्जी मन डाल के थोड़ा सा एला मैं भूंज लेथों। मटर ला अभी नहीं डालों, नहीं तो फिर ना पूरा टूट फूट जाही, है ना। अउ हल्दी भी डाले, हल्दी भी थोड़ा सा डालूँ। चावल ला पहले ही मैं धो धा के भिंगा के रख दिए हूँ। तो मैं लिए हूँ 1.5 गिलास, ये वाले गिलास में चावल, तेकरे हिसाब से भी पानी लूँ, एक गिलास में आधा गिलास एक्स्ट्रा। तो संगवारी हो, इधर थोड़ा सा नमक पक गे हवय, तो मैं नमक अउ हल्दी पाउडर डाल देथों। अउ मिक्स कर देथों। तो संगवारी हो, साथ ही मैं डाल देथों मटर ला, अउ थोड़ा सा भुंजा देथों। ओकर बाद भुंजे हुए चावल ला डालहूँ। तो संगवारी हो, एती बर मैं चावल अउ पानी दोनों डाल दिए हूँ। ऊपर से धनिया पत्ती भी डाल देथों। एक बार सब ला मिला देथों अउ ढक्कन ला बंद कर देथों। एक सीटी आही तो एला फिर मैं उतारूँगी। तो संगवारी हो, एती बर दे पुलाव बन गे, मैं पापा ल दे भी खाना खाना। अउ एती बर पानी गरम होथे। तो संगवारी हो, अभी सुबह के 8 बज के 9 मिनट हो गए अउ हमन के नाश्ता पानी हो गए। अउ एती बर खाना भी चढ़ा दिए हन, गट गोभी, आलू अउ मटर के सब्जी। अउ मौसम आज भी वैसने हवय, पूरा बरसाऊ, आज ज़्यादा ही हवय, पानी गिरत तैसने। अम्मा ओती बर पेपर पढ़त हवय अउ मैं एती बर सब्जी बनात हवं। सब्जी बस ला बना के रखूँ अउ भात ला ना फिर बाद में बनाहूँ। फिर एम पानी चढ़ा देबो, पानी गरम करके फिर नहाबो। पकन देथन ला अच्छा से। ओती बर मोटर चलत त आवाज़ थोड़ा कम आही, मशीनो चलत हे, कपड़ा धो डाले हन तेमा, दोनों चलत हे त आवाज़ कम आही, धुआं धुआं आत हे एकदम। चला त बाद में मिलथन आप। संगवारी हो, सब्जी बन गए, एती बर पानी चढ़ा दिए हैं अम्मा ह, गरम गरम नहाबो। देखा ले, अउ एती बर थोड़ा सा बर्तन हे, नाश्ता पानी करे तेखर। ये दे, ये वाला मैं ह मांज लेथंव, ओती नल भी चलत हे, मशीन भी बंद हो गए हवय, कपड़ा मन ला निकाल के निचोना हे। अउ बंद कर देबो ना अगर मशीन ला, तो फिर पानी नहीं निकलही, तेखर ले बंद नहीं करत हन। एती बर्तन पड़े हे, सब मांजबो। अउ कपड़ा लत्ता मन, ये दे, कंबल मन ह ऊपर इसने पड़े हवय, अउ ओहू रूम में उसने पड़े हवय, सब ला घरी करना हवय, है ना, दे ऊपर। तो सब कंबल वंबल ला मैं घरी कर लेथंव जल्दी से, ओखर बाद फिर मिलथंव आप मन से। सब्जी तो एती बन के हो गए तैयार मोर। ओ नो, चोप चोपहा बनाए हंव, ज़्यादा रसा नहीं हवय, रसा वाले से भी ज़्यादा अच्छा नहीं लगे। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से।